शरीर में बुझा दे कितना लीटर ढलैया भइल बा। बड़ी सुंदर लड़का कहता कोई से शादी कइला से का हो गई रे कोई का भइला से ऐ सुभर शरीर का हो गई रे कोई का भइला से पहले करना सुंदर लगत रहलो ह तो देखे में लागत रहलो की पासा आज काहे हर बिगड़ गइल दासा ए बबुआ तो देखे में लागत रहलो की पासा आज काहे हर बिगड़ गइल दासा देखे में लागत रहलो की पासा आज काहे हर बिगड़ गइल दासा कैसा लगता है भूखे काला पीरा पर हो गया ससुरा कोइला से भूखे काला पीरा पर हो गया ससुरा कोइला से ऐसी भर शरीर का हो गई रे कोइला भइला से ए भैया की तरफ से आई हरिता टेंट हाउस रामा पाली ए भैया की तरफ से बड़ी रुपया का पुरस्कार एगो बावरी हमारे भाई के तरफ से रुपया का पुरस्कार लो इस तरह के जो कारबा ए बबुआ लड़का कहत है कैसे बताओ कितना तू बदल गइल लड़का कहता रे बबुआ हो केसारी के सब नहीं दिया था हमारा ही शुरू तो आपके भाई बा लड़का कहता है मास्टर तो कर तू न शादी तू रहत कुमारे सुईत नया खोतई हमारा कपारे लड़का कहता कि न शादी कर तू अतना की तक होई तारा काहे तो कर तू न शादी तू रहत कुमारे सुईत नया खोती तोरा कपारे नया भर्ती तोरा कपारे ए बबुआ अभी अपना कहाँ होई अबे सबके कंपनी खुलल गया ए बबुआ हां एने होई ये लोग हमनी बातर बातवा ए बबुआ कर तू न शादी तू रहत कुमारे तू नया पर
पर तू न शादी तू हत तुम्हारे नया फटी तोरा कपारे पैसा लेते रहल बा तब न मन लगे दोनों काम होता रहे मजो लिया पैसा लिया कमाइयो हो है तने पाउडर है तो नहीं कह आइए भाई की तरफ से बड़ी रुपया का पुरस्कार है इस श्रद्धा के जयकार में भगवान से मिलती रही शुभकामना खाती लड़का कहता मास्टर भूखे का रात पर हो बनी ना सतुरा महिला से भूखे का रात पर हो बनी ना सतुरा महिला से सुभर शरीर का हो गई रे गो लइका भइला से सुभर शरीर का हो गई रे गो लइका भइला से सुभर शरीर का हो गई रे गो लइका भइला से एगो लयदारी एक बाद हमने एगो